भाजपा प्रदेश अध्यक्ष अरुण साव दिस बड़का बयान, कहिस, बीजेपी म आही कांग्रेस के कई दिग्गज, हमार संपर्क में हे बड़े नेता। मुख्यमंत्री भूपेश बघेल पलटवार करत कहिस, नंद कुमार साय के आए ले हे बौखलाहट। कर्नाटक चुनाव रिजल्ट ल लेके मंत्री अमरजीत भगत दिहिस प्रतिक्रिया, कहिस, कर्नाटक के नतीजा हे काफी उत्साहजनक। कर्नाटक ले भाजपा के नाटक के होही अंत। मंत्री कहिस के रिजल्ट आए के बाद भाग जाही ईडी। बिलासपुर म सप्लीमेंट्री आय म 10वीं के छात्र तरुण कौशिक ह फांसी लगा के दिहिस जान। त एती दुर्ग म घलो 12वीं के छात्रा उपासना वर्मा ह फेल होए म करिस खुदकुशी। फिलहाल दूनों मामला के जांच म जुटिस पुलिस। बिलासपुर सिरगिट्टी थाना क्षेत्र अंतर्गत निजी आसरा परिसर ग्राउंड म फुटबॉल खेलत लइका अमित यादव के कवर्धा म पदस्थ डीएसपी बद्रीनारायण मिश्रा ह फावड़ा अउ लाठी ले बेरहमी ले करिस पिटाई। अमित के सिर म आइस गंभीर चोट, परिजन थाना म दिहिन सूचना। बालोद गुरूर थाना क्षेत्र ले मासूम नोनी मन ल अगवा करे के आरोप म ग्रामीण मन एक संदिग्ध के जम के करिन पिटाई। सिर्राभाठा निवासी आरोपी अरविंद नेताम के पिटाई के बाद एसपी ह पिटाई करइया मन ऊपर भी कड़ा कार्रवाई के कहिस बात। बिलासपुर उसलापुर ओवरब्रिज कना नशा म धुत तेज रफ्तार कार चालक ह कई वाहन ल मारिस टक्कर। हादसा म चार लोगन बुरा तरह होइस घायल। आरोपी कार चालक ल हिरासत म लेके जांच म जुटिस पुलिस। धमतरी म पुलिस आरक्षक के नौकरी लगाए के नाम म आरोपी मन तीन लोगन ल 16 लाख के लगाइस चूना। पीड़ित मन के शिकायत म महासमुंद परसवानी गांव निवासी आदर्श चंद्राकर के तलाश म जुटिस पुलिस। कोंडागांव म 21 लाख 80 हजार रुपया के 218 किलो गांजा के तस्करी करत एक तस्कर ल पुलिस करिस गिरफ्तार। तस्कर ह ट्रैक्टर ट्राली म चैम्बर बना के गांजा ल छुपा के ले जावत रहिस ओडिशा। रायपुर के राखी थाना क्षेत्र म पड़ोसी ह 3 साल के मासूम नोनी संग करिस दुष्कर्म। घर के बाहिर खेलत मासूम ल चॉकलेट दिलाए के बहाना ले जाके घटना ल दिहिस अंजाम। आरोपी करण यादव ल पुलिस करिस गिरफ्तार।